अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ इस्माइल। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो नाचे तू आइलो बारू गोरी बंगाल से हंसी बरता सबके तोहरा ये चाल से नाचे तू आइलो बारू गोरी बंगाल से हंसी बरता सबके तोहरा ये चाल से ई कप में रहलू का भितरिया हो गइल जरने टर के धुआं से ढोरी कैसे करिया हो गइल तो जरने टर के धुआं से ढोरी कैसे करिया हो गइल जरने टर के धुआं से ढोरी कैसे करिया हो गइल जरने टर के धुआं से ढोरी करिया हो गइल सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जरने टर के धुआं से ढोरी करिया हो गइल कौन खेला खेलले बाजू के रतिया देखी के भेस तोहर हंसता बहरतिया कौन खेला खेलले बाजू के रतिया देखी के भेस तोहर हंसता बहरतिया कइल मेकअप तोह पर गइल फीका हमके बताओ कैसे बिखरल बा टीका पेट तोहर लाग तावे हरिया हो गइल साचो हरिया हो गइल तो जरने टर के धुआं से ढोरी कैसे करिया हो गइल जरने टर के धुआं से ढोरी कैसे करिया हो गइल जरने टर के धुआं से ढोरी कैसे करिया हो गइल जरने टर के धुआं से ढोरी करिया हो गइल सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो जरने टर के धुआं से ढोरी करिया हो गइल रतने सके तू बजबले बारू गाना ढोरी तनी साफ कहल फरक हसना रतनी सके पहुँचबले बारू गाना ढोरी तनी साफ कहल फरक संजय शराबी के डाट नहीं गरी सहीदा बात नहीं करनु हजूरी सब रह के बात करे के जरिया हो गइल जरिया हो गइल सुन जरिया हो गइल तो जरने टर के धुआं से ढोरी कैसे करिया हो गइल जरने टर के धुआं से ढोरी कैसे करिया हो गइल जरने टर के धुआं से ढोरी तोहर करिया